पापा पापा वहाँ माँ या चाची झगड़ा करे तो यहाँ पंचायती काथी करे तरह चल ला मुखिया जी हमर भोसड़ी एकदम मेहरारू बड़ी रोड बा चली ना दोनों आदमी आल बनी हमर मेहरारू के तनी समझा दे चली तो उठी तो चली चल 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 जल्दी चल यहाँ ना जाइए कह दिए घरे हाँ आ जाइए पंचायत भवन लगे चल मुखिया जी जल्दी तनी अरे लबरी तोर भतारे कागज नहीं दे तो हमरा बाल बच्चे के हिस्सा पीट लेबे आदि तक का करे बे कैसे ना भोसड़ी कैसे हमरो हिस्सा ना दे आधा के हिस्सा बनी आधा सुनिए सरपंच साहब हम अपने पर्दारों से परेशान बनी और पर्दार के मेहरारू से परेशान ना बलिराम पहले के पटीदार सुन लगा समोसा लगा आज के पटीदार सुन तो माथा चूत अरे बाप रे बाप आते लगी ये बोलता छुड़ाओ ना झगड़ा सॉरी भाई साला भाई मौगा देखा जल्दी मुखिया जी मौगा आज भतिया ए अरे हट का तकले बे बोली ना एकरा को उठावा ना ना मुखिया जी दे छुए वाला नहीं है और दो गला बार तोरा दे छुएला हलाई नहीं के भावे से चप्पल से पिटा गेला दे छुए वाला नहीं ए उठा तो उठाई ओकरा को हटाई होगा सरपंच साहब उठाई हम अपन सोती हमर तो हिस्सा पीट लेबू तोर भतिया ने टकरा दे तोरन टकरा अब देखो सरपंच साला मार के धैले बा छोड़ो ना मेरा आवरा नहीं पुत्र साला में घुसा बोलल मेहर मौगा साला बोलल अब के एकरा मुंह से बोली निकलल काहे बोलतो हो पापा सरपंच साला हमरे माई के धैले रहल खटे साले ऊपर से बाप बेटा गांड जात के बैठल बा तोनी से के झगड़ा में तोनी के मेहरारू के ठोके छोरा का देनी बुझा रे न पुत्र ए सरपंच साहब यहाँ तू झगड़ा छोड़ा आल बारे के छिन रही को तोरा चल इतर हम जाना तानी कि तू का ना चल इतर के बारे ए काहे झगड़ा तोनी के दुनगो करत रे देखी ना मुखिया जी ई एगो हमर ई दुलरुआ बेटा बाटे हई छिनरी गजमजा के तीन गो जलमा ले कहता हमर हिस्सा बराबर चाहिए तीनों बेटा का रे रानी रे लबरी तो तोरे भातरा के दम ना हो तू गाजवा के निकलवा आओ तो हम तोरा ई सब रंडी बेसवा थोड़े माने तुम्हें कौन जो बेसवर रंडी सौतीन है या जी देखा तनी कितना बड़र बोलाता रोवा देखा तनी चुप रे भानुआ बा ए कहबू साफ मार फोड़ दे ओ हेने वही मैटर समझाओ ए हम लांग पर लाई ओकरे समझ लोगन उ त हमरा के अपने समझावले पक्का मेहर मौगा बा सरवा एका रहते हुए एकरा मेहरारू से फरिया के बताओ तू का मैटर बा मेटर मुखिया जी ये बा हमारा बाल बच्चा का हिस्सा कम काहे मिलता एकरा बाल बच्चा का हिस्सा बेसी काहे मिलता से तोरा बाल बच्चा कम काहे मिली का बलिराम का दिक्कत हो बताओ दिक्कत देखी मुखिया जी हमने दोनों भाई में हिस्सा बंटवारा लग गेल आधा ओकर आधा हमर अब देखी हमरा एगो लइका बा एकरा तीन गो लइका बा त हमरा एगो लइका बा त हमरा ज्यादा होबे करी एकरा तीन गो लइका बा ई अपने भतार में से नु बाटी कि हमरा में से बाटी एही ला रउआ के बुला के ले आइल बानी आ दोनों जन एकरा के समझा ई तो ठीके बा तो तोरा का और दिक्कत बा बहुत दिक्कत बा हमरा कम काहे मिलता एकरा बेटा का बेसी काहे मिलता सबका बराबर मिले के चाहिए अरे जितना तोर भतार के हिस्सा बा वही में तोरा तीन गो बाल बच्चा के हिस्सा उतना मिली चलो बेटा हमने के तोने के दूध पे दे देन लड़े देखनी के लड़े चल चल ई तो मुखिया जी ठीक बा हमारे भतार के हिस्सा में से हमारा बेटा से के बराबर मिली लेकिन एकरा बेटा का हिस्सा बेसी काहे मिलता सुन ना ओकरा एगो होई तोरा तीन गो के कहलक दुगो जदे जलमा लेवे तो चुपे रह सरपंच जी मार के मुंह फोड़ दे ए या तोरा अभी समझ में नहीं आवत कि सरपंच बा तू चप्पल उठावत रे ये तरह अगर बोली ना सुनो तनी भानुआ के लेखन बोलता तू का बोललक ह बलिराम तो ठीके कहता कि हां कि तोरा भतार के जितना जमीन बा ओमे तोर तीन भाग लागी ओकर जितना बा ओकर उतना लागी मुखिया जी यही बात ला हमरा घर में झगड़ा होकले ये हमरो पर चप्पल जूता लेके चला वाले यही से रोगो एकरा के समझा के जाई ए बेशरम के का समझे ए मुखिया जी रो बेशरम मत की हमरा के ठीक बा तो भूल न गांव दूं कि माने मुंह में मुंह हम लोग खाई का मुखिया जी औरो कुछ बच गेल बा तू आइए के चलम ना सरपंच साहब मुंह में काहे मुंह तोल जाई चली हमनी का आ बलिराम आ जाइए बिहार पंचायत भवन पर सर्वे वाला अधिकारी साहब आओ तरन होता तू अपन कागज के पूरा समझ लिया आई हमनी से ना होत बा कोई जरूरत नहीं हमनी के दिया चली ए मुखिया जी हमरा घर के किनहु पंचायत ना फरी हो जब फरी तो सुगिए दे फरी हो और रहल बा जमीन के